ਆ 12 ਕੇਲੇ ਆ ਬੰਦਾ ਸਾਹਮਣੇ ਆ ਗਿਆ। ਆ ਸਾਰੇ ਹਾਜੀ ਸਾਹਿਬ ਗਵਾਹ, ਸਾਰੇ ਅਸੀਂ ਆ ਗਵਾਹ ਭਾਏ ਹੋਏ ਨੇ, ਝੂਠੀ ਗੱਲ ਨਹੀਂ। ਆ ਚੈੱਕ ਕਰ ਲਓ ਜਰਾ। हाँ, अगर केले खाने के बाद कोई मसला मसाइल हो गया साड़ी जिम्मेदारी नहीं। हाँ दिया मिट मार ले लो जी। आ हुण काम शुरू होने लगा। चेक